हाँ, हेरी भारत माँ का पूत लाडला, हेरी दिल में बसणा चाहिए रे। हेरी नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। क्या बताया कि किसी ने शीशे जैसा बदन मांग लिया, किसी ने सुंदर सा हुस्न मांग लिया। अरे खुदा के दरवाजे पे हम भी मौजूद थे यारो, हमने तो अपना वतन मांग लिया, हमने तो अपना वतन मांग लिया। क्या बताया? हेरी भारत माँ का पूत लाडला, दिल में बसणा चाहिए रे, चाहिए रे, चाहिए रे। नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। भारत माँ का पूत लाडला, दिल में बसणा चाहिए रे। भारत माँ का पूत लाडला, दिल में बसणा चाहिए रे। नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। बहुत अच्छे। देखिए, सबसे पहले क्या बताया कि उन अंग्रेजों ने भगत सिंह को कम टॉर्चर नहीं किया, बहुत यातनाएं दी। कैसे, क्या बताया नंबर 1 पे? हाँ। शाबाश। अंग्रेजां ने भगत सिंह पे बरसाए थे गोले रे। अंग्रेजां ने भगत सिंह पे बरसाए थे गोले रे। हार ना मानी भगत सिंह ने, हाथ कदे ना जोड़े रे। हार ना मानी भगत सिंह ने, हाथ कदे ना जोड़े रे। बब्बर शेर म्हारा घायल कर दिया, बब्बर शेर म्हारा घायल कर दिया। दर्द समझणा चाहिए रे, चाहिए रे, चाहिए रे। नोटां ऊपर भगत सिंह सरदार चाहिए रे। नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। बहुत अच्छे। नंबर 2 पे क्या बताया कि अंग्रेज अधिकारी भगत सिंह को कहने लगे, "अरे भगत सिंह, हम तुम्हें माफ कर देंगे, तू माफी मांग ले।" भगत सिंह कहने लगे, "अरे माफी?" और ये भगत सिंह, अरे आप सोचते होंगे ये भगत सिंह आपके सामने गिड़गिड़ाएगा, हाथ जोड़ेगा आपके सामने, आपके पांव पकड़ेगा, बिल्कुल नहीं। भगत सिंह ने दो लाइनों के माध्यम से क्या कह दिया कि जब लिखा परदेस किस्मत में, कि जब लिखा परदेस किस्मत में, तो वतन को याद क्या करना, और जहां पे दर्द हासिल हो, वहां फरियाद क्या करना, वहां फरियाद क्या करना। और क्या बता दिया नंबर 2 पे? हाँ, हाँ। साथ दिया। खुले दिल तै करी लड़ाई, मिला हाथ में हाथ दिया। खुले दिल तै करी लड़ाई, मिला हाथ तै हाथ दिया। अपने देश के अंदर पता नहीं क्या क्या जयकारे बोले जाते हैं, लेकिन सज्जनों, अपने देश का तो एक ही जयकारा है, और वो जयकारा क्या है? जय जवान, जय किसान। जय जवान और जय किसान का, जय जवान और जय, नारा लाणा चाहिए रे, चाहिए रे। नोटा ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। नोटा ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। इस रागनी के अंत में कवि की कलम क्या कहती है कि काम कुछ ऐसा करना चाहिए इंसान को जिससे दिल संतुष्ट हो जाए। सज्जनों, आप में से शायद किसी को पता नहीं होगा कि भगत सिंह को फांसी कब दी गई। 23 मार्च सन 1931 को भगत सिंह को फांसी दी गई, और वो भी मात्र 23 वर्ष की उम्र में। सज्जनों, जब भगत सिंह को फांसी दी गई, उस दिन सामने लाया गया अंग्रेज अधिकारी एक बार फिर कहने लगे, "अरे भगत सिंह, अब भी तेरे पास मौका है, तू माफी मांग सकता है।" सज्जनों, भगत सिंह ने वहां भी क्या कहा? भगत सिंह ने क्या कहा? वहां पे भी भगत सिंह माफी मांगने की बजाय उन्होंने एक बात कही। उन्होंने ये बात कही कि एक शायर ने दो लाइनें लिख दी कि इस जज्बते शहादत का क्या करें दोस्तों, इस जज्बते शहादत का क्या करें दोस्तों, जब हथेली पे हमने ये सर ले लिया है। इस जज्बते शहादत का क्या करें दोस्तों, जब हथेली पे हमने ये सर ले लिया है। आखिर कत्ल होने से कब तक डरें, जब कातिलों के मोहल्ले में तो घर ले लिया है, कातिलों के मोहल्ले में तो घर ले लिया है। क्या बता दिया? हाँ, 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 हाँ। 23 मार्च सन 31 में उसने फांसी होई थी। 23 मार्च सन 31 में उसने फांसी हो